ओम शांति। आज बाबा री 22/1/21 री वाणी है। बाबा कियो, मीठा बच्चों, थे बाप रे पे आया हो ताजा वेवा वास्ते, तो बाप और विरसा ने याद करो तो थे हमेशा ताजा वोला। प्रश्न है, समझदार बच्चों री मुख्य निशानी कांई वेला? उत्तर में बाबा कियो, जो समझदार है उणोने घणी खुशी वेला। अगर खुशी नी है तो बुद्धू है। समझदार माना पारस बुद्धि वणवा वाला। वे दूसरों ने भी पारस बुद्धि वणाईला। हेंगों री आत्माओं री सेवा में लागोड़ा रही, बाप रो परिचय देवा वगैरह वे रह भी नी सके। ओम शांति। बाप बैठेन हमजावे रिया है, ए दादा भी हमजे, क्योंकि बाप बैठेन दादा द्वारा हमजावे है। थे जियो हमजो, वियो दादा भी हमजे। दादा ने भगवान नी कहीजे, ये तो है भगवान उवाच। बाप पहला कोई हमजावे कि देही अभिमानी वणो। ओ क्यों के? क्योंकि आपने आत्मा हमजवा हूँ ओपे पतित पावन परमपिता परमात्मा हूँ पावन वणवा वाला हो। ओ बुद्धि रे में ज्ञान है, हेंगो नी हमजावणो है, बुलावे भी है कि पतित पावन, नई दुनिया पावन जरूर वहीला। नई दुनिया बणावा वाला, स्थापना करवा वाला तो बाप है। उणोने पतित पावन बाबा केन बुलावे। पतित पावन साथ में उणोने बाप भी केवे। बाप आत्माओं ने हमजावे है, आत्माएं बाप ने बुलावे, शरीर तो नी बुलावेला। हमें अपरी आत्माओं रो बाप पारलौकिक है, वही पतित पावन है। वो तो अच्छी रीति याद रहणो चाहिए। आ नई दुनिया है, आ पुरानी दुनिया है, वो तो हमज सको नी। ये तो बुद्धू है जो हमजे, मने तो घणो सुख है, मैं तो हमें स्वर्ग में बैठा हूँ। परंतु वो हमजणो चाहिए कि कलयुग ने कदी स्वर्ग नी कह सको। नोम ही है कलयुग, पुरानी पतित दुनिया, अंतर तो है नी। मनुष्य री बुद्धि में वो नी बैठो है, बिल्कुल ही जड़ जड़ित भूत अवस्था है। बच्चा नी पढ़े तो केवे नी कि तू तो पत्थर बुद्धि है। बाबा भी लिखे, थोरे गांव निवासी तो बिल्कुल ही पत्थर बुद्धि है, हमजे ही नी, क्योंकि दूसरों ने हमजावे नी। खुद पारस बुद्धि वणे तो दूसरों ने भी वणावणो चाहिए, पुरुषार्थ करनो चाहिए। अणमें लज्जा री आदि री तो बात ही नी है, परंतु मनुष्य री बुद्धि में आधा कल्प उल्टा अक्षर पड़िया है तो वे भूलता ही नी है। कीकर भुलावे? भूलवा वाली ताकत तो एक बाप रे पई से। बाप बिगर तो ज्ञान कोई दे ही नी सके। गोया सब कोई है, अज्ञानी है। उणोरो ज्ञान पसे कठूं आयो? जब तक ज्ञान रो सागर बाप आवे नी हुणावे, तमो प्रधान मानो ही अज्ञानी दुनिया, सतो प्रधान मानो देवी दुनिया। फर्क तो है नी। देवी देवता इस पुनर्जन्म ले, समय भी फिरतो रहवे, बुद्धि भी कमजोर वेती जाए। बुद्धि रो योग लगावा हूँ बुद्धि रे में ताकत मळे, बाद में खलास वे जाए। हमें थोने बाप हमजावे है तो थे कतरा एकदम ताजा वो रिया हो। थे ताजा था और विश्राम करता था। बाबा लिखे भी है नी, बच्चों आवेन ताजा वणो, आवो विश्राम पावो, है नी। तो ताजा वेवा रे बाद में थे सतयुग में विश्रामपुरी में जाओ, बटे थोने बहुत ही विश्राम मळवा वालो है, माना आराम मळवा वालो है। बटे सुख शांति संपत्ति सब थोने मळे है। तो बाबा रे पाए आवणो है, ताजो वेवा वास्ते, आराम पावा वास्ते। ताजो भी शिव बाबा है, एकदम प्योर है शिव बाबा। आराम भी बाबा रे पाए लेणो है। आराम माना शांत, थकीन एकदम आराम पावो नी, तो कोई कटी जावे आराम पावा वास्ते, उणमें भी ताजा वेवा री तो बात ही नी है। अटे तो थोने बाबा रोज हमजावे है, तो थे अटे आवीने एकदम ताजा वो रिया हो। याद करवा हूँ थे तमो प्रधान हूँ सतो प्रधान वणो। सतो प्रधान वणवा वास्ते थे अटे आवो हो, उण वास्ते कोई पुरुषार्थ करो हो, तो मीठा मीठा बच्चों बाप ने याद करो। बाप आ हेंग शिक्षा दीदी है अपाने, आ सृष्टि चक्र किकर फरे, थे किकर आराम थोने मळे, और कोई भी ये बातों नी जाणे, तो उणोने भी हमजावणी चाहिए, ताकि वे भी थो जैड़ा ताजा वे सके। अपोरो फर्ज है वो हेंगो नी कहणो कि भाई अठे ताजा थे वे सको। अविनाशी ताजो वेणो है, अविनाशी आराम पावणो है, हेंगो नी ओ बतावो। ऐस याद दिलावणो है कि बाप और वर्षा ने याद करो, है तो घणो होरो। बेद री बात है, बेद रो वर्षो मळने रियो है बाप हूँ। स्वर्ग रो इस वर्षा दे री है, हमें थे संगम युग माते हो। जदे माया रावण रो श्राप मळे तो पवित्रता खत्म, सुख शांति भी खत्म, तो धन भी खत्म वे जाए। किकर धीरे धीरे खत्म वे, वो भी बाप हमजायो है। कतरा जन्म लागे, दुख धाम में कोई श्राप देवे, सब श्राप ही श्राप मळे। दुख धाम में तो आराम है ही नी, सुख धाम में आराम ही आराम है। मनुष्य तो भक्ति करता कतरा थाका परा, जन्म जन्मांतर भक्ति थकावती रेवे, कंगाल कर दियो। वो भी हमें थोने बाप हमजावे रिया है। नवा नवा आवे तो कतरो हमजावणो पड़े, नवा नवा आवे तो कतरो हमजावणो पड़े। हर बात माते मनुष्य कतरो होश करे, हमजे कटी जादू नी वेरो। अरे थे तो को हो जादूगर, मूं तो कहूँ हूँ जादूगर हूँ, परंतु जादू कोई वो नी है जो भेड़ बकरी आदि बणा देवे, जानवर तो है ही नी, वो तो बुद्धि हूँ हमजणो है। गायन भी है, सूर मंडल रा साज, अण समय मनुष्य ज्यों की भेड़ जैड़ा है। अठे ये बातों है नी, सतयुग में नी गावे। अण समय इस रो इस गायन है। चंडिका रो भी कतरो मेलो लागे। पूछो वा कुण थी? तो कहेला आ तो देवी है। हमें एड़ो तो कोई नाम बठे वे नी चंडिका देवी। सतयुग में तो हमेशा शुभ नाम विया करे, बढ़िया बढ़िया नाम विया करे, ज्यों कि रामचंद्र, श्री कृष्ण, श्री श्री ऊं नाम विया करे। तो वठे तो केवी है श्री, श्री माना श्रेष्ठ। सतयुग रा संप्रदाय वाला हमेशा श्रेष्ठ विया करे। कलयुगी तो विष संप्रदाय रा है, तो श्रेष्ठ किकर कहीजेला? श्री माना श्रेष्ठ। हमें मनुष्य तो श्रेष्ठ है नी। गायन भी है मनुष्य हूँ देवता, पसे देवता हूँ मनुष्य बणे, क्योंकि पांच विकारों रे में जावे। रावण राज्य में सब मनुष्य ही मनुष्य है, वठे तो देवता है, उणोंने डीटी वर्ड माना दिन है और ह्यूमन वर्ड माना रात है। तो हमें बाबा ने रात ने दन करे रिया है। रात अज्ञान अंधियारे ने कहीजे, अण फरक ने थे ईस जाणो रिया। थे हमजो हो कि मैं पहला कोई नी जाणता था। हमें सब बातों बुद्धि रे में है। ऋषि मुनियों ने पूछे, रचता और रचना रा आदि मध्य अंत ने जाणो हो, तो वे भी नेति नेति केवे। हमें मैं तो नी जाणो रिया, यूं कह देवे। हमें थे हमजो हो कि मैं भी पहला नास्तिक था, बेद रे बाप ने नी जाणता था। वह भी असूल अविनाशी बाबा, आत्माओं रो बाबा। थे बच्चा जाणो कि मैं उण बेद रे बाप रा बणिया हूँ, जो कदी जले नी। अठे तो थे सब जलो हो, रावण भी जलावे। शरीर है नी, तो भी आत्मा कदी भी, आत्मा ने तो कोई जला नी सके। तो बच्चों ने बाप वो गुप्त ज्ञान हुणावे है, जो बाप रे पैसे आ आत्मा रे में वो ज्ञान है। आत्मा भी गुप्त है, आत्मा अण मुख द्वारा बोले है। अण वास्ते बाबा केवे, बच्चा देही अभिमानी वणो, देह अभिमानी मत वणो, नितरो ये उल्टा लटक जावोला, उल्टा वण जावोला। आपने आत्मा भूल जावो। ड्रामा ने भी अच्छी रीति हमजणो है। ड्रामा में जो नूंद है वो पहला जैड़ो रिपीट वे रियो है, वो भी कनी ध्यान नी है। ड्रामा रे अनुसार सेकंड बाय सेकंड किकर हालतो रेवे, वो भी बुद्धि रे में ज्ञान है। आसमान रो तो कोई पार पा नी सके, धरती रो तो पा सके। आकाश है सूक्ष्म, धरती तो है स्थूल, कई चीजों रो पार पा नी सके। जदे केवे आकाश ही आकाश, पाताल ही पाताल। शास्त्रों में भी हुणियो है तो ऊपर में भी जाइन देखे, वहां भी दुनिया वसावा री कोशिश करे। दुनिया वसाई तो घणी है। भारत में सिर्फ एक ही देवी देवता धर्म थो और कोई खंड थो ही नी। पसे कतरो वसायो? थे विचार करो, भारत रा भी थोड़ा टुकड़ा देवताओं रा वे, जमुना रो कंठो विया करे, दिल्ली परिस्तान वे, हमें तो अने कब्रिस्तान केवे, जटे अकाली मृत्यु वेती रिया करे। अमर लोक तो परिस्तान है, वने परिस्तान केवे। वटे तो बहुत ही सुंदरता विया करे, कतरी खूबसूरत दुनिया विया करे। भारत तो वास्तव में परिस्तान थो। वो लक्ष्मी नारायण परिस्तान रा मालिक था। कतरा शोभा वाला था, सतो प्रधान था, एकदम सुंदर था। आत्मा भी चमकती थी। बच्चों ने दिखायो है कृष्ण रो जन्म कीकर वे। पूरा कमरा रे में एकदम चमत्कार वे जावे। तो बाप बच्चों ने बैठे ने हमजावे, हमें थे परिस्तान में जावा वास्ते पुरुषार्थ करो रिया। नंबरवार तो जरूर सहीजे, एक जैड़ा तो सब वे न सके। विचार कियो जावे, अतरी छोटी आत्मा कतरो बड़ो पार्ट बजावे। शरीर हूँ आत्मा निकल जावे तो शरीर कोई काम रो, कोई हाल वे जावे शरीर रो। सारी दुनिया रा एक्टर अटे आवीन पार्ट बजावे। जो अनादि बणियोड़ो है, कदी खत्म ही नी वे। आ दुनिया है अनादि, उनमें हर एक रो पार्ट है अनादि। बाप कतरो अच्छी रीति हमजावे। ड्रामा में पसे उन वास्ते जितरो समय है, उतरो समय हमजवा वास्ते लेवे। बुद्धि रे में फर्क है नी, आत्मा, मन, बुद्धि रे हाथे है, तो कतरो फर्क रेवे। बच्चों ने ध्यान पड़ियो है कि मोने हमें स्कॉलरशिप लेनी है, दिल रे में खुशी वे। अटे भी थोने अंदर हूँ वो लक्ष्य हमें देखवा में आवे तो कतरी खुशी वे कि मैं लक्ष्मी नारायण वणवा वाला हूँ। हमें थे जाणो रियो ओ वणवा वास्ते अटे पढ़नो जरूरी हतो, अटे थे पढ़वा वास्ते आया हो। नितरो तो थे अटे कदी आ भी नी सको। आ है थोरो लक्ष्य। एड़ो कोई स्कूल नी जटे केवे कि जां थे दूसरा जन्म में एड़ा वणोला या थे लक्ष्मी नारायण जेड़ा वणो, एड़ो कोई देख सके। थे देखो रिया हो कि वो स्वर्ग रा मालिक था, हमें मैं भी वणवा वाला हूँ। उण राजाई रो, ना कि अण राजाई रा। हमें आपे वश में हो, जो रिया हो, निराकार बाप है, अपरी नाव ने हलावा वाला। नाव ने खींचीन परम धाम में लेन जाय रिया है। बाप इस बच्चों ने हाथे लेन जाय रिया है। वो चक्र पूरो वे रियो है, जो 5000 वर्ष पहला हुओ थो। एक शरीर छोड़ी ने दूसरो लो रिया। छोटो वणीन पसे बड़ो वईला, जियो आम री गुठली वे जमीन रे में डाले, तो उणती आम निकले नी, वो भी है हद रो झाड़, वो है मनुष्य सृष्टि रूपी झाड़, उन्हें वैरायटी झाड़ केवे। सतयुग लेन कलयुग तक सब पार्ट बजावता रहे। अविनाशी आत्मा 84 रे चक्र रो पार्ट बजावे। लक्ष्मी नारायण था, हमें नी है। चक्र लगायो, हमें पासो वो वणे रिया है। कईला पहला ही लक्ष्मी नारायण था, बस उणो रो लास्ट जन्म ब्रह्मा सरस्वती, हमें थोने पासो जरूर जाणो है। स्वर्ग में तो अतरा आदमी था नी, मुसलमान, बौद्धी, सिख, ईसाई, कोई भी धर्म वाला नी था, सिवाय देवी देवताओं रे। वो भी हमज करनी में नी है। हमजदार तो वे तो उन्होंने एकदम टाइटल मळे। जितरो जो पढ़े नंबरवार पुरुषार्थ तो पद मळे। तो थो बच्चों ने अटे आवा हूँ थोने वो लक्ष्य ध्यान पड़े कि थे लक्ष्मी नारायण वणवा वाला हो, तो थोरे मन में एकदम खुशी आवे। खुशी रो तो एकदम पारावार ही नी है। कोई स्कूल में तो एड़ो वे नी सके, कतरी गुप्त बात है, परंतु जबरदस्त पाठशाला है। जितरी बड़ी पढ़ाई, अतरो बड़ो कॉलेज। आत्मा ने पढ़नो है, फिर चाहे सोना रा तख्त मळे, चाहे लकड़ी रा तख्त माथे बैठे, बच्चों ने कतरी खुशी वेणी चाहिए, क्योंकि शिव भगवान वाचे नी, भगवान खुद आवे ने अपन ने पढ़ावे रिया है। पहला नंबर में ओ विश्व रो राजकुमार थो श्री कृष्ण। बच्चों ने हमें ध्यान पड़ियो है, कल्प कल्प बाप इस आवे ने आपरो परिचय दे रिया है। मैं अन्न में प्रवेश करेन थो बच्चों ने पढ़ाऊं रियो हूँ। देवताओं में वो ज्ञान थोड़ी वे, ज्ञान हूँ देवता वणिया, पसे पढ़ाई री तो जरूरत ही नहीं। अन्न में घणी मोटी बुद्धि चाहिए, यानी बड़ी बुद्धि चाहिए हमजवा री। अच्छा, मीठा मीठा सिकीलादो बच्चों प्रति मात पिता बाप दादा रा याद प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप री रूहानी बच्चों ने नमस्ते। मां रूहानी बच्चों री रूहानी बाप दादा ने याद प्यार, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। धारणा वास्ते मुख्य सार है। अण पतित दुनिया रो बुद्धि हूँ संन्यास करेन पुरानी दुनिया, पुराणा संबंधियों ने हेंगों नी भूली बुद्धि बाप और स्वर्ग री तरफ लगावणी है। दूसरो है, अविनाशी आराम रो अनुभव करवा वास्ते बाप और स्वर्ग री याद में रहणो है। हेंगों नी बाप रो परिचय देणो है, हेंगों नी पैगाम देणो है कि थोने भाई ताजो वेणो है तो अठे आवो। और आत्माओं री सेवा में कदे भी लज्जा नी आवणी सीजे कि मूं कीकर करूं। वरदान है, सदा बाप रे हाथे रेन खुशी रो अनुभव करवा वाला अथक व आलस्य दूर भव। कोई भी प्रकार रो संस्कार व स्वभाव ने परिवर्तन करवा में दिल शिकस्त नी वेणो, ना ही अलबेलापन लावणो। है नी के परो करोला के वई के नी वई, ओ नी आवणो सीजे, थाकणो नी है, एकदम अथक वेणो है। अथक रो अर्थ है जण में आलस नी वे। जो बच्चा यूं आलस रे में वे तो वे कोई कर नी सके और आलस सूं दूर वे, वे सदा बाप रे हाथे रेवे, उणों ने खुशी रो अनुभव वे, उणों रे मन में कदे भी दुख री लहर नी आ सके। अण वास्ते वे हमेशा बाप रे हाथे रे और खुशी रो अनुभव करता रे। स्लोगन है, सिद्धि स्वरूप वणवा वास्ते हर संकल्प में पुण्य और बोल में दुआओं जमा करता हालो। ओम शांति।